फ्रेंड्स, आपन को हिचकी आसुची कि आपन को भोक कम लगुची कि आपन को निद कम होची कि आपन को सोइबा टाइम रे घुंगुड़ी आसुची कि तो एई सब पई मु आपन को देबी केतोटी टिप्स। प्लीज याको नोट करिक रखंतु और इम्प्लीमेंट करंतु। आपण मानक जदि हिचकी आसुची ताहाले आपण लेंबू संगे टिके सैंधव लूण नेकी पाटी रे चाटंतु, नहेले पुदीना पत्र जदि अछि पुदीना पत्र को चोबेकी पानी पियंतु, हिचकी कमी जिवो। आपन को जदि भोक होउनी ताहाले कोन करिवे ना टिके उषुम पानी रे लेंबू चिपुड़ीबे और ब्लैक सॉल्ट पकेबे, तापरे ताकू पी देबे, आपन को भोक लागिवो। आपन को जदि घुंगुड़ी आसुची कि निद लागुनी राति रे ताहाले राति रे सोइबा पूर्वरु कोन करिवे ना टिके उषुम पानी रे इलायची को पके देबे और ताकू सोइबा पूर्वरु पीबे। पी सारला परे आपन देखिबे आपन को घुंगुड़ी भी कमिवो धीरे धीरे और आपन को निद भी ठीक आसीबो। मु भाबुची इन्फॉर्मेशन आपन को बहुत ही भल लागिथिबो और ट्राई करंतु, मते कमेंट बॉक्स रे लिखि कि जणांतु। थैंक यू।